संगवारी हो, आज हरे गोवर्धन पूजा और देख सकत हो मस्त मोर मेहरू ह रोटी उटी बनात हे। अभी फिलहाल संगवारी हो किसान ला न वो। और एती बर आन बोल संगवारी हो, हमन अपन बइला बछवा मन म घांघर देख सकत हो। दिव्यांशु ला दे, ला रे, ए दिव्यांशु ला रे। तो देख सकत हो संगवारी हो, घांघर बांधत हे नदिया मन ह। और कढ़ैया म भी देख सकत हो, तेल उल सब डाल रहे हैं, मतलब तैयारी चलत हे रोटी बनाए के, सना गे हे। और एती बर ये बरा, जे उड़ीद ला भी का बोलथे, पिसाए नहीं है करके। तो संगवारी हो, अभी हमन गैया मन बर देख सकत हो, भात निकाल रहे हैं ना, और एती बर रोटी गुड़ा संगीता है और सब्जी भी है, पूरा मिक्स करके हमन खवाबो। चल, आ।